Ya, iya kita lagi kan mau returning करना थोड़ा ही मुझे साथ दोस्तों बल्कि थोड़ा वेजिट लेंगे वजन जो अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आकिबतु लिल मुत्तकीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व सहबिहि वमन इक्तदा बिहदिही इला यौमिद्दीन अम्मा बाद। फ़क़ाल अल्लाहु तआला फ़िल कुरानिल करीम वमा ख़लक़तुल जिन्न वल इंस इल्ला लियअबुदून। रब्बिश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अॼोको ही प्रोग्राम खोसकी शहर में अल्हम्दुलिल्लाह जेतिरे क़दर मुंहिंजे इल्म जो ताल्लुक़ आहे ही सभ खां वॾो प्रोग्राम आहे ऐं अल्लाह ताला जज़ाए ख़ैर अता फ़रमाए। असांजे नौजवान दोस्त जमात जे बहितरीन ख़तीब ऐं आलिम दीन खे मुंहिंजी मुराद आहे मौलाना मोहम्मद ख़ान तौहीदी हफ़िज़हुल्लाह जो हिन खोसकी शहर में एक अज़ीम इदारो उनजो बुनियाद बि रखियो आहे ऐं अल्हम्दुलिल्लाह आगाज़ में ही हिकिड़े शानदार प्रोग्राम जो एहतमाम कयो आहे। अॼोकी मजलिस उन जो अहम ख़तीब बल्कि चइजे त असल तकरीर असांजे जमात जे अमीर वक़्त जे अज़ीम आलिम सलफ़ी मनहज जे अलमबरदार फ़दीलतु शेख अल्लामा अब्दुल्लाह नासिर रहमानी हफ़िज़ुल्लाह जी आहे। पर उन खां अॻु में आऊं चंद ॻाल्हियूं तव्हांजे साम्हूं पेश रखणु चाहियां थो। दीन इस्लाम जो बुनियाद ॿिनि शाहिदियुनि ते आहे ऐं उहे ॿ शाहिदियूं एतिरियूं अहम आहिनि जेकॾहिं हिकु शाहिदी जो बि इनकार करे थो त उहो माण्हू काफ़िर आहे। उहे शाहिदियूं कहिड़ियूं?
पहिरीं शाहिदी आहे अशहदु अल्लाह इलाहा इल्लल्लाह, ऐं शाहिदी ॾियां थो त अल्लाह खां सवाइ को बि हक़ीक़ी माबूद न आहे। व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु, ऐं आउं शाहिदी ॾियां थो त मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जो बानू आहे ऐं अल्लाह जो रसूल आहे। दीन इस्लाम जो बुनियाद इन्हनि ॿिनि शाहिदियुनि ते आहे। हिकु शाहिदी जो बि इनकार कयाई इस्लाम मां ख़ारिज थी वेंदो। ऐं इन्हनि शाहिदियुनि जी अहमियत छा आहे? अल्लाह अकबर। हदीस मुस्नद अहमद दी, जामे तिरमिज़ी जी सही सनद सां पाण सगोरा फरमाइनि था, क़यामत ते ॾींहुं अल्लाह ताला पंहिंजे हिकु बाने खे सभिनी खां अलॻि कंदो, उन खे हिकु तरफ़ कंदो सबूरी मखलूक जे आॾो, ऐं उन खां पोइ उन जे गुनाहनि जा दफ़्तर पेश कया वेंदा। पाण सगोरा फरमाइनि था, उन जे गुनाहनि जा 99 दफ़्तर हूंदा, ऐं हर दफ़्तर केतिरो वॾो, केतिरी डेग ऐं थोल, जेसि ताईं इंसान जी नज़र पहुचे थी। वही सोचियो त हिन माण्हू बि के गुनाह कया हूंदा या न, जो 99 दफ़्तर गुनाहनि सां भरियल, हर दफ़्तर ता हद निगाह डिगो ऐं उन जी थोल। अॼु जेकॾहिं 400 सफ़नि जी तव्हां का कापी वठो ऐं गुनाह लिखणु शुरू करियो, उन 400 सफ़नि जी कापी में बि तव्हांजा 100 गुनाह अची वेंदा, 1000 गुनाह अची वेंदा। त वही सोचो त हिन माण्हू केतिरा गुनाह कया हूंदा। 99 दफ़्तर गुनाहनि जा। इनखे चयो वेंदो त अल्लाह ताला फरमाईंदो, मुंहिंजे मलाइकनि लिखण वारनि तोसां को ज़ुल्म त कोन कयो आहे, जो अहिड़ो गुनाह उन्हनि लिखियो हुजे जेको तो नाहे कयो। ही माण्हू तस्लीम कंदो, मुंहिंजा रबी सभु गुनाह मूं कया, मूं वटि को गुज़र कोन्हे। अल्लाह ताला फरमाईंदो, लेकिन हिकिड़ी नेकी तुंहिंजी असां वटि अञा बाक़ी आहे, हिकु नेकी। मलाइक हिकिड़ी पर्ची आणींदा, साहिमी जे हिकिड़े पुड़ में 99 दफ़्तर रखिया वेंदा, ऐं इन मां अंदाज़ो लॻायो त साहिमी बि केतिरी वॾी हूंदी, उहो तराज़ू ऐं मीज़ान बि केतिरो वॾो हूंदो, जंहिंमें 99 दफ़्तर ता हद निगाह वॾा उहे रखिया वेंदा। ऐं ॿिए पुड़ में मलाइक उहा चिठी रखंदा। हाणे हिनखे हुकम थींदो, ओहज़ुर वज़नक, जिते वज़न थिए पियो उते वञी बीह, हाज़िर थी, पंहिंजी अखियुनि सां ॾिस। जॾहिं उन तराज़ू खे खयो वेंदो, 99 दफ़्तर मथे खॼी वेंदा। उहो पुड़ जंहिंजे अंदरि नंढड़ी चिठी हूंदी, उहा हेठि रहंदो। बल्कि हदीसा लफ़्ज़ है, ये अल्लाह जो बानू हैरत विचां चवंदो, या रब मा हाज़िल बिताक़तो मा हाज़िल सिजलात, ऐं मुंहिंजा परवरदिगार, ही नंढड़ी चिठी हिननि हेॾनि वॾनि दफ़्तरनि जो मुक़ाबिलो कीअं कंदी? पर 99 दफ़्तर मथे खॼी वेंदा। उहा चिठी जे पुड़ जे अंदरि आहे, हेठि रहंदो। जॾहिं उनखे खोलींदा, अल्लाहु अकबर, छा लिखियलु हूंदो? मुसलमानो गौर करियो, दीन इस्लाम जो बुनियाद छा आहे, असल दीन छा आहे?
उन में लिखियल हूंदो अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। ऐं शाहिदी ॾियां थो त अल्लाह खां सवाइ को इबादत ते लाइक़ न आहे। ऐं शाहिदी ॾियां थो त मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जो बानू आहे, अल्लाह जो रसूल आहे। ॿिनि शाहिदियुनि जे करे ही माण्हू जन्नत में दाख़िल थींदो, गुनाह माफ़ थी वेंदा। अॼु वही पाण फ़ैसिलो करियो, आया पाण इन्हनि ॿिन्ही गवाहियुनि में सचा आहियूं? असांजी शाहिदी सही आहे? ॾिसो, पहिरीं गवाही आहे त अल्लाह खां सवाइ को हक़ीक़ी माबूद न आहे, को इबादत ते लाइक़ न आहे। लेकिन जॾहिं नज़र विझूं था काफ़िरनि जी, त ॻाल्हि ई कोन थो करियां, मुसलमाननि जो वॾो तादाद, उहे माण्हू जेको कलमूं पढ़नि था, उन्हनि जो वॾो तादाद बि तौहीद बारी ताला जे मुआमले में पोइते। अल्लाह जी तौहीद खे सही माना जे अंदरि मञण वारा कोन्हनि। ऐं नतीजो छा आहे? असीं पंहिंजे मुआशरे में ॾिसूं, ही तव्हांजी सिंध, तव्हांजो पंजाब, ख़ुसूसन ये ॿ सूबा, इन्हनि में तव्हांखे कदम कदम ते दरगाहूं मिलनि, वॾा वॾा मुक़बरा मिलंदा, ऐं उन्हनि दरगाहनि ते शिरक जो तक़रीबन हर क़िस्म थिए। सभ खां पहिरीं ॻाल्हि दुआ। दुआ इबादत आहे, अदुआ हुवल इबादत। लेकिन तव्हां ॾिसंदो, असांजा मुसलमान भाइर, उहो माण्हू जेको मरी चुको आहे, क़ब्र में दाख़िल थी चुको आहे, उन खां दुआऊं घुरनि था। अल्लाहु अकबर। मूंखे ॿुधायो, हिकिड़ो माण्हू मरी चुको आहे, उनखे तव्हां मा फ़ौक़ल असबाब पुकारियो पिया, सम्झो था त मुश्किल दूर कंदो, बीमारी दूर कंदो, औलाद मूंखे ॾींदो, मुंहिंजे रिज़्क़ में बरकत कंदो। छा इहो शिरक न आहे? वेही सोचियो, उन दौर जा मुशरिक किन ॻाल्हियुनि में हिन दौर जे मुसलमाननि खां चङा हुआ। सुनन नसाई जी रिवायत, अल्लाहु अकबर, इमरान बिन हुसैन जो वालिद हुसैन अञा मुसलमान कोन थियो आहे, अल्लाह जे प्यारे पैगंबर वटि हली आयो। पाण सगुरा ॾिसनि था, पाण फरमाईंदा औसिउ लिशैख़, बुज़ुर्ग जे लाइ कुशादगी करियो, जॻह ॾियो। जॾहिं हुसैन साम्हूं आयो, अल्लाह जे प्यारे पैगंबर हुन खां हिकिड़ो सुवाल कयो। उहे माण्हू काफ़िर हुआ मके जा, पर खरा हुआ, मुनाफ़िक़त कोन हुई, खरी ॻाल्हि कंदा हुआ। पाण फरमाया, या हुसैन कम ताबुदु मिन इलाहिन, केतिरनि ख़ुदानि जी पूॼा करीं थो? जी सितन फिल अर्ज़ व वाहिदन फिस समा। सतन जी पूॼा करियां थो, 6 ज़मीन ते, हिकिड़ो मथे आहे। ॾिसो, हिकिड़ो काफ़िर बि जेको हक़ीक़ी रब आहे, उनखे मथे तस्लीम करे। ऐं अॼु तुंहिंजो अक़ीदो छा आहे? त अल्लाह हर जाइ ते मौजूद आहे। इहो गंदो गलीज़ अक़ीदो आहे। ऐं चैलेंज कंदो आहियां, अॼु ताईं के मां जे पुट मूंखे जवाब कोन ॾिनो आहे, गारियूं ॾींदा। मूंखे हिकिड़ो साहबी ॾेखारियो, हिकिड़ो ताबी ॾेखारियो, हिकिड़ो तबा ताबी ॾेखारियो, हिकिड़ो मुहद्दिस ॾेखारियो जे चयो हुजे अल्लाह ज़ात जे लिहाज़ खां हर जाइ ते मौजूद आहे। आहे कंहिंमें जुरत? हाणे चैलेंज कयो न मुबाहिले जो, आयो को मुबाहिले लाइ? बहाना करे भॼी विया। उन्हनि खे ख़बर आहे मुबाहिले लाइ आयासूं, मरंदासूं, मरनि हा। छो त अल्हम्दुलिल्लाह जॾहिं अहल हदीस चैलेंज करे थो, उनखे 100 सैकड़ो यकीन हूंदो आहे त आउं जेका ॻाल्हि करियां पियो सा सची आहे। मुबाहिलो फुरूई मसाइल ते बि थी सघे थो, ख़बर अथव? खोलियो सुनन नसाई, सैयदुना अब्दुल्लाह बिन मसूद रज़ी अल्लाह अन्हु, उहा औरत जेका हामिला आहे, उनजी इद्दत जे बारे में
मुबाहले जो चैलेंज कयो। सही सनद सां रिवायत। सैयदना अब्दुल्लाह बिन अब्बास विरासत के मसले ते चैलेंज कयो, मुबाहलो करण लाइ तैयार है। इमाम इकरमा मशहूर ताबई इमाम जदों मन शाह वाहल तो हूं जेको चाहे उन सां मुबाहलो करण लाइ तैयार आहियां त पैगंबर जो घर वारियूं अहले बैत आहिनि। ये सब फुरूई मसाइल हैं। हत्ता के इमाम औज़ाई हवालो ज़ादुल माद जो इमाम सुफियान सोरी के चैलेंज कयाई, हलिया मूंसां रफ़ुल यदैन ते मुबाहलो कर। मूं ये जुमला चई इमाम औज़ाई जो अल्हम्दुलिल्लाह पैरवी कई। इमाम औज़ाई रहमतुल्लाह अलैह इमाम सुफियान सोरी के मुबाहले जो चैलेंज ॾिनो रफ़ुल यदैन ते। त हिते मुंहिंजो कर्ज़ आहे के वटि दलील जो हिकिड़ो सहाबी ॾेखारे ताबई तबो ताबई जे चयो जे अल्लाह ज़ात लिहाज़ खां हर जाइ ते मौजूद आहे। इहो ई दलील आहे त इहो अक़ीदो बातिल ऐं होॾां सलफ़ जो इजमा आहे अल्लाह ताला जी ज़ात अर्श ते मुस्तवी आहे। सलफ़ जो इजमा हत्ता के अहल हदीस छा देवबंदी आलिम हनफी आलिम मौलाना अब्दुल लखनवी लिखे थो मजमूअतुल फतावा जे अंदर त सलफ़ जो इजमा है अल्लाह ताला अर्श ते मुस्तवी है। हाँ हिकिड़े फिरके जो अक़ीदो अथो, हिकिड़े फिरके जो अक़ीदो आहे जेके मुहद्दिसीन किराम काफ़िर चयो आहे। मुहद्दिसीन काफ़िर चयो आहे, दलाइल मौजूद आहिनि। वो फिरको कहिड़ो? जहमिया जो। जहमिया जो अक़ीदो छा आहे त अल्लाह हर जाइ ते मौजूद आहे, हर जाइ ते। यो जहमिया जो अक़ीदो आहे। ऐं ॿुधाईंदो हला उन जे लाइ हवालो इमाम बुखारी जो किताब आहे ख़ल्क़ अफ़आलिल इबाद, उन जे अंदर रिवायत मौजूद आहे। इमाम ज़हबी जो किताब आहे किताबुल उलूम लिल अलील गफ़ार, उन जे अंदर हवालो मौजूद आहे। इमाम अब्दुल्लाह बिन मुबारक वटि हिकिड़ो माण्हू हली आयो सही सनद सां ऐं चवण छा लॻो कैफ़ नारिफ़ु रब्बना। अब्दुल्लाह असीं पंहिंजे रब खे सुञाणूं कीअं? ॾिसो दीन जे अंदर सभ खां अहम तरीन मसइलो आहे पंहिंजे रब जी सुञाणप। हर सुञाणप खां अॻ में पहिरीं रब जी सुञाणप, रब जी मार्फत। ही माण्हू हली आयो अब्दुल्लाह असांखे ॿुधाए असां पंहिंजे रब खे कीअं सुञाणूं, कहिड़े तरीक़े सां? चवे थो नारिफ़ु रब्बना बिअन्नहु फ़ौक़ सब'i समावातिही अलल अर्श बाइनुम मिन ख़ल्क़िही वला नक़ूलु कमा क़ालतिल जहमियतु इन्नहु हाउना फिल अर्श। अल्लाहु अकबर, छा जुमिलो आहे कि असीं पंहिंजे रब खे सुञाणूं था। अहल हदीसो जेको तव्हां वटि अक़ीदो आहे सलफ़ सालिहीन जो अक़ीदो आहे, ही बातिल अक़ीदो कोन्हे, पोयनि जो ठाहियल कोन्हे, सलफ़ सालिहीन जो। चवे थो असीं पंहिंजे रब खे सुञाणूं था कहिड़े तरीक़े सां? अर्श ते मुस्तवी आहे, अर्श ते मुस्तवी आहे, मख़लूक खां धार आहे, मख़लूक खां अलॻि आहे। मुहद्दिसीन किराम इहो जुमिलो छो वधायो? छो त गुमराह फिरकनि चयो त अल्लाह हर कंहिं सां गॾु आहे, हर कंहिं सां गॾु आहे त उन्हनि अल्फाज़ वधाया बाइनुम मिन ख़ल्क़िही, मख़लूक खां धार आहे, अलॻि आहे। सतनि आसमाननि खां मथे अर्श ते मुस्तवी आहे। ऐं पोइ छा चयाई? असां ईअं कोन था चऊं कमा क़ालतिल जहमियतु, जी जहमिया चवनि था इन्नहु हाउना फिल अर्ज़, त अल्लाह हिते ज़मीन ते बि आहे। असां ईअं कोन था चऊं, इहो गुमराह फिरके जहमिया जो अक़ीदो। हाणे भई सोचियो जेके चवनि था अल्लाह हर जाइ ते मौजूद आहे, उन्हनि जो अक़ीदो जहमिया जो अक़ीदो। सलफ़ मुंहिंजा हिकिड़ो कौल न आहे, हिकु दलील न आहे। ही काफ़िर आहे, हुसैन अञा मुसलमान कोन थियो आहे, पर छा थो चवे? जेको मथे आहे तंहिंखे पुकारियो था, मथे आहे। तूं फितरत खे कीअं तब्दील कंदे मूंखे ॿुधाए त सही। तूं ठगियूं भले करी, चालाकियूं करी, चरब ज़बानियूं करी, फितरत खे तूं तब्दील नथो करे सघीं। अॼु बि जॾहिं दुआ तूं घुरंदे तुंहिंजा हथ मथे वेंदा, अखियूं तुंहिंजूं मथे वेंदियूं, नज़रूं मथे वेंदियूं। अञा तोखे ॿुधायां या शइ फितरत में एतिरे क़दर आहे। ही हिंदू 33 करोड़ ख़ुदानि जा पुॼारी आहे, 33 करोड़।
खुद इन जे किताबनि में लिखियल आहे। भेरू मिलादवाणी जो किताब आहे कदीम सिंध, जो 33 करोड़ खुदा खे पूॼियूं था। एंशंट इंडिया किताब मूं वटि मौजूदु आहे। रमेश चंद्रा दत्त जो हिंदू आहे, उहो चवे थो असीं 33 करोड़ खुदानि जा पुॼारी आहियूं। पर उहो हिंदू बि छा चवंदो आहे, कॾहिं तव्हां ॿुधो आहे? फितरत जो इनकार हिंदू बि नथो करे सघे। गुफ्तगू कंदे छा चवंदो आहे? ऊपर वाला, ऊपर वाला। कॾहिं हिंदू चयो नीचे वाला छो कोन थो चवे? छो त फितरत ॻाल्हाए थी। अल्लाह जी ज़ात अर्श ते मुस्तवी आहे, उनजो हिकिड़ो नालो अल अली आहे, सभु खां मथां। छा चवण लॻो? सतन जी पूॼा करियां थो, 6 ज़मीन ते आहिनि, हिकिड़ो मथे आहे। पाण छोकिरनि पुछियो, हुसैन जॾहिं तकलीफ़ ईंदी आहे कंहिंखे पुकारींदो ई? जी अल्लज़ी फ़िस समा, जेको आसमान में आहे। वरी सवाल कनि था, इज़ा हलकल माल, जॾहिं तुंहिंजो माल तबाह थिए थो कंहिंखे थो पुकारी? जी अल्लज़ी फ़िस समा, जेको आसमान में आहे। ही काफ़िर आहे। जवाब ॿुधो, पोइ पाण फरमाईंदा, हुसैन जॾहिं सभु तुंहिंजूं तकलीफ़ूं अल्लाह अकेलो दूर करे थो, पोइ रब सां ॿियनि खे शरीक छो थो करे? उते जो उते मुस्लमान थी वियो। जेकॾहिं फितरत सलीम आहे न, हिकिड़ो जुमिलो काफ़ी आहे सुधारण जे लाइ। धक लॻो दिलि खे, अॼु माण्हू क़बूल छो नथा कनि? इहे तासुब सां भरियल मुतासिब तकलीद जे बदब इन्हनि खे क़ुरान हदीस खां दूर कयो। तकलीद जे करे मञनि था हक़, पर क़बूल नथा कनि। आहे न, मूं हवालो ॾिनो पंहिंजे ख़ुतबा जे किताब जे अंदरि, त हिकिड़ो मसलो हदीस जे अंदरि आयो, अल बय्यान बिल ख़ियार मा लम यतफर्रक़ा। सही बुखारी जी रिवायत आहे। पाण छोकिरा फरमाइनि था, सौदो करण वारा 2 माण्हू आहिनि। हिकिड़ो वठे थो, ख़रीद करे थो, ॿियो विकिणे थो। ॿिन्ही खे इख्तियार आहे, जेसि ताईं उते मौजूदु आहिनि सौदे खे कैंसिल करे सघनि था। पर हिक ॿिए खां धार थी विया, जिस्मानी तौर ते अलॻि थी विया, हाणे सौदे खे कैंसिल करण जो इख्तियार ख़तम थी वियो। बुखारी जी रिवायत आहे। ऐं मज़ेदार ॻाल्हि ॿुधायां, हू त नारा लॻंदा आहे हुब्बे सहाबा जा। बाबा सहाबा जो अमल ॾिसो न। हिते सहाबी जो अमल पेश करियां थो, अब्दुल्ला बिन उमर जॾहिं को सौदो तय कंदो हो, बुखारी जी रिवायत आहे, पोइ छा कंदो? सौदो तय करे ही चंद कदम अॻिते निकिरी वेंदो, बिना के ज़रूरत जे, बिना के कमकार जे। चंद कदम अॻिते हली वरी पोइते ईंदो साॻी जॻह ते। छो? सौदो पको थी वञे, सौदो पको थी वञे। इहो फ़हम सहाबी आहे, सहाबी जो फ़हम आहे। हाणे हदीस बुखारी जी आहे। महमूद रसूल देवबंदी साहब चवे थो, छो त इन हदीस मुताबिक़ इमाम शाफी जी फतवा आहे, पर इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह अलैहि जी फतवा इन जे ख़िलाफ़ आहे। हाणे हदीस आणे तक़रीर तिरमिज़ी में छा थो चवे? अल हक़ वल इंसाफ अन तरजीह लिशाफ़िई फी हादिल मसला। हक़ इंसाफ जी ॻाल्हि ही आहे त हिन मुआमिले में तरजीह इमाम शाफी जे मसलक खे आहे, उन जे कौल खे आहे। छो त उन जो कौल हदीस मुताबिक़ आहे। पर अॻिते छा थो चवे? नहनु मुक़ल्लिदू यजिबु अलैना तक़लीदु इमामिना अबी हनीफा। पर असां मुक़ल्लिद आहियूं, असां ते पंहिंजे इमाम जी तक़लीद वाजिब आहे। हक़ खे तस्लीम करण खां पोइ हक़ खे छॾे पियो। क़ुरान छा चयो? फमाज़ा बादल हक़ इल्ला ज़लाल। हक़ खां पोइ जेकी कुझु पोयां बचे थो गुमराही आहे। हक़ तस्लीम करण खां पोइ उनखे छॾण के मोमिन जो कमु कोन्हे। वही सोचो इंसान खे तकलीद केतिरो क़ुरान हदीस खां दूर करे। अल्लाह जे रसूल हिकिड़ो जुमिलो चयो, हुसैन मुस्लमान थियो। अॼु पाण तकरीरूं ॿुधूं था, ज़िंदगी गुज़री वई, अछियूं ॾाढ़ियूं थी वयूं, तौहीद सम्झ में कोन थी अचे। तौहीद सम्झ में कोन थी अचे जेका फितरत में आहे। शिरक फितरत में कोन्हे, तौहीद फितरत में आहे। यादि रखी छॾियो, अल्लाह आलिम अरवाह जे अंदरि असां खां वाइदो वरितो, ऐं तव्हांजो रब न आहियां। असां सभिनी इक़रार कयो, ऐं रब असांजा, तूं असांजो रब आहीं। इक़रार करे चुका आहियूं आलिम अरवाह जे अंदरि उहा शइ दिलि जे अंदरि मौजूदु आहे।
तौहीद फितरत में आ, पर उनजे बावजूद अफसोस अज जो मुसलमान समझण ला तैयार कोन्हे। ये असीं छो मगलूब आहियूं? हथियार घटि आहिनि, तादाद घटि आहे? न हथियार घटि आहिनि, न तादाद घटि आहे। मुसलमाननि जो वॾो तादाद तौहीद जे मामले में थिड़ियल आहे, तौहीद जे मामले में थिड़ियल आहे। अॼु कंहिंखां पुछी ॾिस अल्लाह किथे आहे, मामलो साफ़ थी वेंदो, चवंदो हर जाइ ते मौजूद आहे। इहो ई जवाब ईंदो न, तुंहिंजे स्कूल में किताबनि में इहो पढ़ायो वञे थो। अल्हम्दुलिल्लाह अहल हदीस जेके माना हाणे स्कूल खुलनि पिया, ऐं पाण हिकिड़ो किताब तरतीब अल्हम्दुलिल्लाह आख़िरी मरहल जे अंदरि आहे, 200 सुवालनि ते किताब तरतीब ॾिनो अथमि नंढड़नि ॿारनि जे लाइ। उन जे अंदरि बि इहो सुवाल शुरू में आहे त अल्लाह किथे आहे? अल्लाह अर्श ते मुस्तवी आहे। इहो कोन सेखारिबो त हर जाइ ते आहे, अर्श ते मुस्तवी आहे। हदीस कोन्हे मुस्लिम शरीफ जी, उहा औरत जेका बकरियूं चारे पई, बानी आहे, बगड़ अचे थो, हिकिड़ी रिढ खणियो वञे, बकरी खणियो वञे। शाम जो मुआविया बिन हकम रज़ी अल्लाह रो जेको धणी आहे, मालिक आहे, आका आहे, उन जॾहिं गणप कई, हिकिड़ी बकरी घटि निकिती, हिकिड़ी रिढ घटि निकिती। औरत खां पुछियाई केॾां वई? चई बगड़ खणी वई। हिन कावड़ में अची वारे चुमा ठही, वारे चुमा ठही। पर बाद में अहसास थियो साहबा हुआ न, असां जहिड़ा कोन हुआ। ग़लती मूंखां बि थिए थी, तव्हां खां बि थिए थी, पर इल्ला माशा अल्लाह उन ग़लती ते पेर ॿधी बीह रहंदा आहियूं। हू साहबा हुआ। फौरन एहसास थियो इन में औरत जो को बि ॾोहो कोन्हे, मूं छो त कयो। हाणे हिनखे आज़ाद करणु घुरिजे। आयो अल्लाह जे प्यारे पैगंबर वटि हली, या रसूल अल्लाह, मुंहिंजी बानी उन खां हिकिड़ो बगड़ बकरी खणी वियो, मूं हुनखे धक हयो, आऊं चाहियां थो त हाणे हुन बानी खे आज़ाद करे छॾियो। ऐं आज़ादी लाइ शर्त आहे त मोमिना हुजे, मोमिना हुजे। अल्लाह जे नबी ईअं कोन चयो तो मुआविया आज़ाद करे छॾ, न, पाण फरमाइनि था मुंहिंजे साम्हूं आण, मुंहिंजे साम्हूं आण। जॾहिं औरत साम्हूं आई, ही हदीस का मामूली हदीस कोन्हे, अल्लाह जे नबी उन जे अक़ीदे जो इम्तिहान वरितो। ईअं कोन था पुछनि त निमाज़ पढ़ी थी या न, रोज़ा रखी थी या न, उमरो कयो अथई या न, इहे सुवाल कोन था कनि, इहे बाद में। पहिरीं अक़ीदो आहे, अक़ीदो बातिल आहे, तव्हांजा अमल बातिल आहे। अल्लाह हिकु अमल क़बूल कोन कंदो। अल्लाह जे रसूल अक़ीदे जो इम्तिहान वरितो, इहे सुवाल कोन कया, बल्कि ईअं बि कोन था पुछनि त प्रसाद केरु थो वसाए, औलाद केरु थो ॾे, मुसीबत केरु थो टारे, दुआऊं केरु थो ॿुधे, न। उहो सुवाल जेको अहले हदीस करे थो, ऐन अल्लाह, औरत मूंखे ॿुधाए अल्लाह किथे आहे। ही कॾहिं कॾहिं जाहिल चवंदा आहिनि, सही इहो बि को सुवाल आहे? इहो त उन जे बारे में थींदो आहे जेको ला मकान हुजे, नऊज़ बिल्लाह। अल्लाह जो को मकान आहे छा? एतिरे क़दर गुस्ताख तव्हां ॾिठो हूंदो। असांजे अमीर साहब शेख अब्दुल्ला नासिर रहमानी हफ़िज़ुल्लाह बि रद्द कयो, कराची जे अंदरि हिकिड़े बरेलवी इन्हनि जे मुफ़्ती पंहिंजे खीसे मथां मोबाइल कढियो, मोबाइल जो बॉक्स कढियो, बॉक्स मथे मोबाइल रखे थो, पोइ चवे थो ॾिसो बाबा अहल हदीस वारा चवनि था अल्लाह अर्श ते मुस्तवी आहे। हाणे ॾिसो ही मोबाइल नंढो आहे तॾहिं बॉक्स ते आयो आहे, तंहिंजी माना अर्श वॾो आहे ऐं नऊज़ बिल्लाह अल्लाह नंढो आहे। दलील पेश कयां, कहिड़ी गुस्ताखी रब्बुल आलमीन। हिकिड़ो जुमिलो बयान कयां थो, अल्लाह तकबर खां बचाए, अॼु हुनखे गंढ ॾेई छॾियो, गंढ ॾेई छॾियो। उहो जुमिलो कहिड़ो त मुशरिक हर दौर जे अंदरि अल्लाह खे मखलूक जहिड़ो समझंदो आहे, तंहिंजे करे ठोकर खाईंदो आहे। अल्लाह खे कंहिं जहिड़ो समझंदो आहे? मखलूक जहिड़ो। अल्लाह खे मखलूक जहिड़ो समझंदो आहे, इन जे करे ठोकर खाईंदो आहे। हुन ज़ालिम अल्लाह खे मखलूक जहिड़ो समझो न। हा, मखलूक जे लाइ ज़रूरी आहे जेका शइ हेठां सां वॾी हूंदी तॾहिं मथे हूंदो, पर तूं अल्लाह खे मखलूक जहिड़ो समझो आहे। फला तज़रिबु लिल्लाह अमसाल, अल्लाह जा मिसाल पेश न करियो। लैस कमिस्लिही शैउन, उन जहिड़ी का शइ आई कोन। मिसाल उन लाइ पेश कबो आहे जंहिं जहिड़ो को हुजे, अल्लाह जहिड़ो को आहे। केॾी जहालत आहे,
हिकिड़े सिंधी मौलवी वरी छा चयो, बाबा मकान हमेशा मकीन खां वॾो हूंदो आहे, मकान वॾो हूंदो आहे, मकीन माना रहण वारो नंढो हूंदो आहे। इहो वरी बि अर्श ते अल्लाह जे मुस्तवी हुजण खे रद्द करे पियो। अल्लाह अर्श ते मुस्तवी आहे रद्द पियो करे। बाबा मकान वॾो हूंदो आहे, मकीन नंढो हूंदो आहे। वरी बि साॻी ग़लती न, इन्हनि ज़ालिमनि अल्लाह खे मखलूक जहिड़ो सम्झो, अल्लाह खे मखलूक जहिड़ो सम्झो अथनि, तॾहिं ठोकर खाइनि पिया न, तॾहिं त चवनि था अल्लाह दुआ कोन ॿुधंदो जेसि ताईं वास्ता वसीला मुहाबा ऐं तुफ़ैल न वरिता वञनि। छो इंसान तुंहिंजो कमु फाथल आहे, चीफ मिनिस्टर में तूं सिफारिश कराईंदे अञा खां मथे वज़ीर आज़म खां, ईअं ई आहे न घणो करे त वज़ीर आज़म सिफारिश कंदो, मथां खां दबाव विझंदो, टेलीफोन कंदो या उनखे माना त चिठी ॾींदो त हेठियों ऑफिसर मजबूर थी कमु कंदो। ईअं ई आहे न, तो नऊज़ बिल्लाह अल्लाह खे बि ईअं सम्झो आहे, अल्लाह बि कंहिंजे आॾो मजबूर आहे? छा रब्बुल आलमीन कंहिंजे आॾो मजबूर आहे? हू वास्तन वसीलन तुफ़ैल जो मोहताज कोन्हे, यादि रखी छॾियो। हू चाहे इब्राहिम अलैहिस्सलाम खे बाहि में उछलायो वियो आहे, चाहे हथ तूफ़ान मोकिलिया, चाहे हथ बरसात वसाया, एतिरी हवा लॻिया काठियूं उॾामी वञनि हा, पर रब ॾेखारे थो या नारो कूनी बरदन व सलामन अला इब्राहिम, ऐं बा इब्राहिम ते थदी थी वञ, पर एतिरी थदी न जो नुक़सान पहुचे, सलामती वारी बि थी वञे। बाहि ॿरे पई, इब्राहिम हले पियो, ॾिसो बाहि ॿरे पई, इब्राहिम अलैहिस्सलाम हले पियो। छा सबूत मिलियो? अल्लाह वसीलनि जो मोहताज न आहे, वसीला उनजा मोहताज है, तो अल्लाह खे इंसान जहिड़ो सम्झो आहे। ऐं पोइ ख़बर छा थींदो आहे? हिकिड़ो मिसाल तव्हांखे ॾियां थो इंतिहाई सम्झाइण ख़ातिर। बिल फर्ज़ अवां जो डीसी में कमु फाथल आहे, डीसी कमु न पियो करे, विया तव्हीं वज़ीर आला वटि, उनखां सिफारिश कराई, डीसी साहब तव्हांजो कमु कयो। हाणे मूंखे ख़ुदा रा गैर जानिबदार थी जवाब ॾियो, जॾहिं तव्हांजो कमु थींदो शुक्रगुज़ार कंहिंजा थींदा? डीसी जा न, वज़ीर आला जा। कमु कोन करे हा, डीसी साहब कमु कोन करे हा, पर वज़ीर आला जी सिफारिश थी तॾहिं कमु कयाई। हाणे जॾहिं बिदती ऐं मुशरिक सम्झे थो त अल्लाह डायरेक्ट मुंहिंजी दुआ कोन थो ॿुधे, रब त दुआ ॿुधे थो, तक़दीर में बि लिखियलु आहे कमु थी वेंदो हुनजो, काफ़िर जो कमु बि थियो वञे न, पर पोइ मुशरिक गुमराह कीअं थो थिए? हू सम्झे थो त अल्लाह कमु कोन करे हा, पर फलाणे बुज़ुर्ग जो वास्तो वरतन तॾहिं कमु कयो। हू कमु कोन करे हा, फलाणे बुज़ुर्ग जो वास्तो तुफ़ैल मुहाबो वरतन तॾहिं कयाई। हाणे आउं तव्हां खां पुछां थो, जॾहिं कमु थी वियसि शुक्रगुज़ार कंहिंजो थींदो? अल्लाह जो थींदो? कोन थींदो। नऊज़ बिल्लाह हू सोचींदो अल्लाह त कमु कोन करे हा, ओ बुज़ुर्ग कराए ॾिनो, डीसी त कमु कोन करे हा, वज़ीर आला कराए ॾिनो। ही छा सोचींदो? अल्लाह त नऊज़ बिल्लाह कमु कोन करे हा, बुज़ुर्ग कराए ॾिनो। हाणे शुक्रगुज़ार बुज़ुर्ग जो थींदो, अल्लाह जो कोन थींदो, रब खां तड़जी परे थी वियो। वही सोचियो ही औरत हली आई, ऐन अल्लाह, अल्लाह ताला किथे आहे? औरत हिकु हदीस लफ़्ज़न अशारत इला समा, आसमान ॾांहुं इशारो कयो। ॿी हदीस में इशारे जो ज़िक्र कोन्हे, जॾहिं अल्लाह फिस समा, अल्लाह मथे आहे। ऐं इहा ॻाल्हि ॿुधाईंदो हलां, समा उनजो जेको लफ़्ज़ आहे उनजी बुनियादी माना बुलंदी आहे, यादि रखी छॾियो। बुनियादी माना छा आहे? बुलंदी। आसमान खे बि समाउन इन करे चइबो आहे जो मथे आहे। तव्हां खोलियो मौजम मकायिसुल लुग़ा इब्न फारिस जो, हर लफ़्ज़ जी हू रूट वर्ड ॿुधाईंदो आहे, हर लफ़्ज़ जो रूट वर्ड ॿुधाईंदो आहे, मादो ॿुधाईंदो आहे, पहिरीं मादे जी तशरीह करे पोइ ॿिया अल्फाज़ तिन जी तशरीह कंदो आहे। जॾहिं ही लफ़्ज़ अचे थो सीन मीम ऐं वाव, इहो बुनियाद आहे, रूट वर्ड आहे समाउन जो, सीन मीम वाव। अॻियां तव्हीं ॾिसंदा लिखियलु हूंदो उलुफ, इन जी बुनियादी माना आहे मथां हुजणु, बुलंदी। हिते आसमान जी माना थींदी अल्लाह मथे आहे।
ही चवन था न अल्लाह के के जहत में कोने मञणो। ही हदीस आहे, औरत चवे थी अल्लाह मथे आहे। हाणे हिकिड़ो इंतहाई अहम नुक़्तो, इहो जवाब ग़लति हुजे हा ऐं तव्हां खां पुछणु चाहियां थो, अल्लाह जो नबी ख़ामोश रहे हा? उसूल हदीस यादि आहे, पैगुंबर जेका ॻाल्हि करे सो बि सुन्नत, पैगुंबर जेको अमल करे सो बि सुन्नत, ऐं पैगुंबर जे साम्हूं का ॻाल्हि कई वञे, को अमल कयो वञे, पाण ख़ामोश रहनि, उहा शइ बि सुन्नत आहे। ग़लति जवाब हुजे हा त नबी ख़ामोश रहे हा? वही सोचो, ख़ामोश रहे हा? औरत चयो अल्लाह मथे आहे आसमान में, पाण ख़ामोश रहा, माना मुतमइन आहिनि। जवाब दुरुस्त आहे, जवाब ग़लति कोन्हे। वरी ॿियो सुवाल कनि था, मन अना, मूंखे सुञाणींदी आहियो केरु आहियो? अंत रसूलुल्लाह, तव्हीं अल्लाह जा रसूल आहियो। सुवाल ई ॿ, टियों सुवाल कोन्हे, पाण सलीन था, या मुआवियतो आतिकहा फइन्नहा मुमिना। ऐं मुआविया औरत खे आज़ाद करे छॾ, ही त मोमिना औरत आहे। निमाज़ी पुछा कयूं, रोज़े जी पुछा कयूं, बरसात केरु थो वरसाए पुछा कयूं, औलाद केरु थो ॾे पुछा कयूं। बुनियादी सुवाल अल्लाह किथे आहे मालूम थियो, अक़ीदे जो बुनियादी सुवाल, बुनियादी सुवाल आहे। अल हदीसो सलफ सालिहीन मजा तव्हांखे हिकिड़ो माण्हू बि अहिड़ो न मिलंदो जेको अक़ीदे जे मुखालिफ़ हुजे, हिकिड़ो बि न मिलंदो। अल्लाह अकबर, ही त जहमिया जो अक़ीदो आहे। बल्कि तव्हांखे हिकिड़ो ॿियो हवालो ॿुधाईंदो हलां, ॾाटे टोड़ हवालो आहे, ॾाटे टोड़। असां पाकिस्तान में जेके दोस्त असांजा हनफी हज़रात आहिनि, उहे इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह अलैह जा मुक़ल्लिद आहिनि न। बाद औक़ात तक़लीद में एॾा सख़्त हूंदा आहिनि जो सही हदीस खे छॾे ॾींदा आहिनि, ऐं इमाम साहब जे कौल खे कोन छॾींदा आहिनि। ऐं केतिरा मिसाल पेश करे सघां थो, लेकिन अजीब ॻाल्हि आहे, इमाम साहब जो अक़ीदो क़बूल कोन्हे। इमाम साहब खां हिकिड़ो माण्हू हली आयो, अची सुवाल कई त इमाम साहब अल्लाह किथे आहे? जी अर्रहमान अलल अर्श इस्तवा, रहमान अर्श ते मुस्तवी आहे। जेको माण्हू अल्लाह खे अर्श ते तस्लीम नथो करे, फ़क़त कफ़र, उहो कुफ़र करे थो। हवालो अल फ़िक़्हुल अकबर जी शरह मुल्ला अली कारी जी, उनमें मौजूद आहे। अक़ीदे तहविया जी शरह इब्न अबिल इज़ हनफी रहमतुल्लाह अलैह जो किताब, उनमें मौजूद आहे। किताबुल उलूव लिल अली अल गफ़्फ़ार, उन जे अंदर मौजूद आहे। टिनी किताबनि जे अंदर इमाम साहब छा चयो? जेको अल्लाह खे अर्श ते तस्लीम नथो करे, कुफर करे थो। वरी उन माण्हू चयो, इमाम साहब हू माण्हू चवे थो अल्लाह अर्श ते मुस्तवी आहे, पर चवे थो मूंखे ख़बर कोन्हे अर्श मथे आया हेठि, मूंखे ख़बर कोन्हे अर्श मथे आया हेठि। इते हिकिड़ो नुक़्तो आहे, यादि रखी छॾियो, यादि रखी छॾियो ॻाल्हि खे। इस्लाम मुबहम अक़ीदो क़बूल नथो करे। मोमिन खरो हूंदो, अक़ीदो खरो आहे, मुबहम कोन्हे। वाज़े अक़ीदो क्लियर कट, दुनिया नाराज़ थी वञे परवाह न आहे, लेकिन क्लियर कट अक़ीदो हूंदो। माण्हुनि खे राज़ी करण जे लाइ अक़ीदा लिकायो न त मतां नाराज़ को थी वञे। अहल हदीस वेड़ा आहिनि, मतां को नाराज़ थी वञे अक़ीदो पंहिंजो लिकाईंदा आहिनि, वाज़े बयान कोन कंदा आहिनि। इहो मोमिन जो कमु कोन्हे। अक़ीदो क्लियर कट ॿुधाइणो आहे, चाहे सॼी दुनिया नाराज़ थी वञे परवाह न आहे। इमाम अबू हनीफा छा चयो? हुन माण्हू छा चयो? से मञा थो अल्लाह अर्श ते आहे, पर ख़बर न आहे त अर्श किथे आहे, मथे आहे या हेठि आहे। इमाम साहब जो फहुव काफ़िर। पहिरीं फ़ैल इस्तेमाल कयो, कद कफ़र, हुन कुफ़र कयो। हाणे डायरेक्ट फतवा आहे, डायरेक्ट फतवा, काफ़िर आहे। जेको चवे थो मूंखे ख़बर कोन्हे अल्लाह किथे आहे, अल्लाह सतनि आसमाननि खां मथे अर्श ते मुस्तवी आहे। इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह अलैह जो अक़ीदो क़बूल कंदे? छो क़बूल कोन्हे? शाह साहब ॾाढो अज़ीम नुक़्तो लिखियो आहे, अल्लाह जो मथस लखे रहमत हुजनि। पढ़ंदा करियो बदिउ तफ़ासीर, पढ़ंदा करियो। हक़ानी आलिम हो। शाह साहब लिखियो आहे त आउं पुछणु चाहियां थो त हनफी हज़रात इमाम अबू हनीफा जो अक़ीदो छो कोन वरितो आहे? चवनि था असीं मातुरीदी आहियूं, अशारी आहियूं। अक़ीदे में असीं
अबू मंसूर मातुरीदी जा पैरोकार आहियो, अबुल हसन अशरी जा पैरोकार कयूं। भई तव्हां अक़ीदे में इमाम अबू हनीफा खे छो कोन वरितो आहे? सुवाल यादि करे छॾियो, छो कोन वरितो आहे? ॿ ॻाल्हियूं आहिनि। या त इमाम साहब जो अक़ीदो सही कोन हो, या त इमाम साहब जो अक़ीदो सही कोन हो, तॾहिं तव्हां कोन वरितो आहे। पोइ जंहिंजो अक़ीदो सही कोन्हे उनजा फ़िक़ही मसाइल सही कीअं हूंदा? पहिरियों सुवाल। ॿियो सुवाल, अक़ीदो सही आहे, ठीकु आहे, सही आहे। जेकॾहिं सही आहे त पोइ तव्हां अक़ीदो छो कोन वरितो आहे? छाजे लाइ कोन वरितो आहे? वही सोचो तव्हां। अॼु किताबनि में लिखियलु आहे तवस्सुल बिल अंबिया जाइज़ आहे, दुआ घुरण महिल नबियुनि जो वसीलो सालिहीन जो वसीलो वठणु जाइज़ आहे। इमाम अबू हनीफा जो कौल छा आहे ख़बर अथव? इन साॻिए किताब जे अंदरि अल फ़िक़्हुल अकबर जी शरह जे अंदरि चए थो युकरहु अन यक़ूल अर्रजुलु असअलुक बिहक़्क़ि फुलानिन। अल्लाह खां दुआ घुरण महिल चवे त फलाणे जे वास्ते, फलाणे जे तुफ़ैल, फलाणे जे बेहक़। इमाम साहब चवे थो दुआ जो इहो तरीक़ो मकरूह आहे। ऐं फ़िक़्ह हनफ़ी जे अंदरि जॾहिं मुतलक़न मकरूह जो लफ़्ज़ इस्तेमालु थिए उन मां मुराद मकरूह तहरीमी आहे, मकरूह तंज़ीही कोन्हे, मकरूह तहरीमी आहे। जॾहिं मुतलक़न इस्तेमालु थिए इमाम साहब चवे थो इहो दुआ जो तरीक़ो मकरूह आहे। डायरेक्ट अल्लाह खां दुआ करो। अल्लाह अकबर। तव्हीं हुन माकोड़ी लाइ त निहारियो, अल्लाह जी मखलूक आहे। घणियूं माकोड़ियूं तो चिबाटे छॾियूं, घणियूं तो लताड़े छॾियूं, घणियूं ज़िंदगी में तो मारे छॾियूं। तुंहिंजो मग़ज़ ॾिस केतिरो आहे, आउं डॉक्टर आहियां, हेतिरो तुंहिंजो मग़ज़ आहे, ब्रेन हेॾो तुंहिंजो ब्रेन आहे। इन मज़ा माकोड़ियूं ठाहियूं न, हज़ारे लखे माकोड़ियूं ठही वेंदियूं। हेॾे दिमाग़ मां हज़ारे लखे माकोड़ियूं ठही वेंदियूं। पर अल्लाह जी कुदरत ही नंढड़ी माकोड़ी मुवहिद आहे ऐं तूं हेॾो मथो रखण वारो, मग़ज़ रखण वारो, वॾा पगड़ ॿधण वारो, तूं मुशरिक। हेॾा पगड़ तुंहिंजे मथे ते, हेॾा पटका, तो रब खे कोन सुञातो। हू नंढड़ी माकोड़ी सुञाणी वई। सुलेमान अलैहिस्सलाम जो दौर नबूवत, अल्लाह अकबर। 3 किताब, मुस्तदरिक हाकिम, सुनन दारकुतनी ऐं 2 किताब आहे मुस्नद अहमद। ऐं असांजे शेख ज़ुबैर अली ज़ई रहमतुल्लाह अलैह हिन दौर जो मुहद्दिस हो। उन मिशकात की तहकीक में हुक्म लगायो आहे हदीस हसन, ही हदीस हसन आहे। सुलेमान अलैहिस्सलाम वटि माण्हू हली आया, साईं अल्लाह खां दुआ घुरो त अल्लाह ताला मींहं वसाए, अल्लाह बरसात वसाए। ॾुकार पइजी वियो आहे। अल्लाह अकबर। सुलेमान अलैहिस्सलाम साथियुनि खे वठी निकितो। अॻियां हिकु माकोड़ी अल्लाह खां दुआ पई घुरे, टंगू आसमान न मथे, पुठी ज़मीन सां खुतल आहे, रब खां दुआ घुरे पई। हदीस जे अंदरि दुआ जा लफ़्ज़ आयल आहिनि। पर हैरान थी वेंदा, या नंढड़ी माकोड़ी अल्लाह खां दुआ घुरे पई, कंहिंजो वास्तो कोन्हे, कंहिंजो वसीलो कोन्हे, कंहिंजो तुफ़ैल कोन्हे, कंहिंजो मुहाबो कोन्हे। असां ज़िंदगी में केतिरियूं माकोड़ियूं लताड़े छॾियूं। ही नंढड़ी माकोड़ी आसमान ना टंगू, इन में इशारो कहिड़ो आहे त मुंहिंजूं दुआऊं ॿुधण वारो मथे आहे, अर्श ते मुस्तवी आहे। ऐं दुआ जेका घुरे पई कंहिंजो वास्तो वसीलो तुफ़ैल कोन्हे। अल्लाहुम्मा इन्ना ख़ल्क़ुम मिन ख़ल्क़िक लैस बिना गिनन अन सुक़ियाक। ऐं अल्लाह असीम तुंहिंजी मखलूक में हिकु मखलूक कयूं। या अल्लाह असांखे बि तुंहिंजे मींहं जी, पाणी जी या अल्लाह ज़रूरत आहे, असीं उन खां बेनियाज़ न आहियूं। सुलेमान अलैहिस्सलाम आवाज़ ॿुधी वरितो, के ॿिए आवाज़ कोन ॿुधो। उतां खां साथियुनि खे चवे थो इरजिउ फ़क़त सुक़ीतुम बिदावति ग़ैरिकुम। दोस्तो मोटी हलो, तव्हां खां में अल्लाह ताला पंहिंजी ॿी मखलूक जी दुआ खे क़बूल करे वरितो आहे। अञा मोटिया, बरसात शुरू थी वई। अल्लाहु अकबर। ही माकोड़ी, उनजो अक़ीदो ॾिसो। ऐं चवंदो आहियां इहा माकोड़ी के मदरसे में कोन पढ़ी आहे, कंहिं यूनिवर्सिटी जी ग्रेजुएट कोन्हे, पर उनजी फितरत ॻाल्हाए थी, अल्लाह के मथे तस्लीम करे थी, रब खां डायरेक्ट दुआ घुरे थी, कंहिंजो वास्तो, कंहिंजो वसीलो कोन्हे। ऐं असीं मुस्लमान, अल्लाह अकबर, तॾहिं त मदद खां महरूम आहियूं न, तॾहिं त मदद खां महरूम आहियूं। शेख सालेह बिन फौज़ान हफ़िज़ुल्लाह खां के माण्हू सुवाल कयो, सऊदी अरब जो वॾो जय्यद आलिम दीन आहे, अक़ीदतुल हाज उनजो किताब मूं वटि मौजूदु आहे, त शेख ही अमेरिका, ही यूरोप,
ही इसराइल असां ते हमलो कनि पिया ऐं असीं मग़लूब आहियूं, छाजे करे? शेख हुनखे जवाब ॾिनो, कमज़ोरी पंहिंजो पाण में ॾिसो, पंहिंजो पाण में कमज़ोरी ॾिसो। जॾहिं जंग उहद में मुसलमाननि खे नुक़सान पए थो, ख़बर आहे अल्लाह ताला छा फरमायो? अल्लाह ईअं कोन चयो त काफ़िर वॾा चालाक हुआ, काफ़िर वॾा होशियार हुआ, काफ़िर वॾा ज़हीन हुआ। फरमाई हत्ता इज़ा फशिलतुम, जॾहिं तव्हां कमज़ोरी ॾेखारी, जॾहिं तव्हां पैगंबर जी नाफ़रमानी कई, पाण में इख़्तिलाफ़ कयो, तव्हांखे नुक़सान पए थो। इन में इशारो कहिड़ो आहे? ही क़ुरान जी माना सम्झाणी आहे। जॾहिं बि नुक़सान पए अचे, पहिरीं पंहिंजो पाण खे निहारियो, पाण खे निहारियो। यहूदी नसारा उन्हनि खे कहिड़ी ताक़त आहे जो तव्हांखे नुक़सान इहे पहुचाए वञनि? असांजे अंदरि कमज़ोरी आहे, कमज़ोरी पहिरीं पाण जे अंदरि आहे। अल्लाह जंग उहद जे मौके ते मुसलमाननि खे चयो, तव्हांजी कमज़ोरी जे करे, तव्हांजे इख़्तिलाफ़ जे करे, पैगंबर जी नाफ़रमानी जे करे तव्हांखे नुक़सान पए। शेख चयो मुसलमान आहिनि त घणा, पर अक्सर मुसलमान शिरक में गर्क आहिनि। अॼु मुसलमाननि मां रुगो इहो सुवाल करियो, ऐन अल्लाह, सिवाय अहले हदीस जे या कुझु ॿिया दोस्त केरु ॿियो जवाबु ॾींदो त अल्लाह अर्श ते मुस्तवी आहे। तव्हांजी मेजॉरिटी चवंदी अल्लाह हर जाइ ते। जेके अक़ीदे में ठोकरूं खाइनि पिया, तिन जी रब मदद छा कंदो? छा मदद कंदो? जेके अक़ीदे में ठोकरूं खाइनि पिया, बुनियाद अक़ीदो आहे, यादि रखी छॾियो। तव्हांजी तौहीद मज़बूत आहे, अल्लाह जी मदद थींदी, रब मदद कंदो, ऐं उन कई आहे। इब्राहिम अलैहिस्सलाम अकेलो हो न, सॼो मुल्क बादशाह वक़्त जो, फौज उन सां गॾु आहे। कामयाब केरु थियो? केरु कामयाब थियो? इब्राहिम अलैहिस्सलाम। मूसा अलैहिस्सलाम मुक़ाबले में फौज आहे, फिरौन जहिड़ो ज़ालिम जाबिर हुक्मरान आहे। कामयाब केरु थियो? मूसा अलैहिस्सलाम। अल्लाह जा बानो, तौहीद में पक्का थी वञो, रब जी मदद ईंदी, यकीनन ईंदी। असांजो ईमान आहे ही सॼी काइनात उन ते तसरुफ़ कंहिंजो आहे? रब्बुल आलमीन, अल्लाह जो आहे। अल्लाह दिलियूं इंसान जूं बदिलाए थो। जॾहिं तव्हां तौहीद ते पक्का पुख्ता थी वेंदा, दुश्मन शिकस्त खाई वेंदो, रब जी मदद ईंदी तव्हां सां। ऐं पंहिंजो मिसाल ॾियां, पंहिंजे तर जो मिसाल ॾियां तव्हांखे सम्झाइण ख़ातिर। ही लुआरी जो मसनूई हज वॾी ताक़त हुई न। पाकिस्तान जा जेके 23 वॾा ख़ानदान, तिन जे अंदरि इहो शामिल हो, 23 वॾा ख़ानदान। पर हेॾी वॾी ताक़त नाकाम छो थी? कॾहिं तव्हां सोचियो आहे हेॾी वॾी ताक़त नाकाम छो थी? मुक़ाबले में मौलाना अहमद बल्ला, जंहिंजो कोट फाटल, मौलाना अब्दुल रहीम पछमी, मिस्कीन माण्हू गोॾ ॿधी हलंदो, मौलाना ख़ैर मोहम्मद निज़ामानी सुकल मानी पानी सां आली करे खाईंदो, मूं पाण ॿुधो आहे। रब मदद कई, हेॾी वॾी ताक़त चिकनाचूर थी वई। वही गौर करियो, हिन दौर जो मिसाल आहे। अॼु ताईं कामयाब आहिनि? अॼु ताईं कोन्हे। चिकनाचूर, शिकस्त खाई विया, नामुराद थी विया। छो त जेके माण्हू मुक़ाबले में हुआ, उहे अल्लाह जा पक्का जेके से तौहीदी मुवहिद बाना, अल्लाह जी तौहीद ते उन्हनि जो पूरो यकीन हो। रब मदद कंहिंजी कई? उन्हनि मिस्कीननि जी। अॼु बि तव्हां तौहीद ते पक्का पुख्ता थी वञो। तंहिंजे करे चवंदो आहियां, अहल हदीस जो को बि जलसो जंहिंमें तौहीद बयान नथी थिए, उहो अणपूरो आहे, नाक़िस आहे। माण्हुनि खे राज़ी करण जी का ज़रूरत कोन्हे। अल्लाह जी तौहीद खे खोले बयान करियो, ना आहे कंहिंखां ॾिजणो। जॾहिं तव्हां रब जी तौहीद बयान करण बंदि कई, मुंहिंजो जुमिलो यादि रखी छॾियो, अल्लाह जी मदद कोन थी। भले तूं 100 दफ़ा रद्द कर, ज़िना बुछड़ो आहे, शराब बुछड़ो आहे, व्याज बुछड़ो आहे, रिश्वत बुछड़ी आहे, मञूं बुछड़ा आहिनि, पर इहे सभु गुनाह कंदे बि जेकॾहिं तूं तौहीद ते आई, रब चाहे तोखे जन्नत ॾेई छॾे डायरेक्ट, आख़िर में त नेठि वेंदे। पर तौहीद न आहे, इहे सभु गुनाह छॾे ॾे, तॾहिं बि जहन्नमी। जुमिलो यादि आयो? इहे सभु गुनाह छॾे ॾे, पर शिरक आहे, तूं जहन्नमी, तूं जन्नत में कोन वेंदे। तंहिंजे करे उहा शइ वधि में वधि बयानु करियो जेको जन्नत जो बुनियादी रस्तो, बुनियादी रस्तो अल्लाह जी तौहीद आहे, उन सां गॾु रब जी मदद आहे।
रब जी मदद इन मौजू सां गॾु असां जूं तकीरूं थी नाराज़ न थिजो। काफ़ी जलसनि में वेंदा आहियूं, अहिड़ा बि जलसा थींदा आहिनि जॾहिं तौहीद बयान ई कोन थींदी आहे। ऐं पोइ नतीजो छा निकितो आहे? हाणे तव्हांजे अहल हदीस जे अंदरि बि शिरक अची वियो। के भोप नट वञनि पिया, के तावीज़ कराइनि पिया, के धागा कनि पिया, के वहम परस्ती कनि पिया। छो इहे शयूं पैदा थियूं आहिनि? अवां तौहीद खे बयानु करणु घटिराए छॾियो। पोइ हालतूं ॾिसो पिया, पंहिंजनि जो बेड़ो गर्क थिए पियो। सॼो ॾींहुं भोपा तव्हांजे घर ते बीठा आहिनि, जिन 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 करे तव्हांखे सॼो ॾींहुं जिन तव्हांजे पुठियां आहिनि। छाजे करे? तव्हांजी बुज़दिली जे करे। जॾहिं माण्हू तौहीद ते पको पुख्तो हूंदो आहे त इहे शैतान भॼी वेंदा आहे न। क़ुर में अॻे दौर जे अंदरि जॾहिं सफ़र कंदा हुआ, जंग में अची बीठा ॿराड़ी जे अंदरि, राति थी वई, चवंदा ऐ हिन वादी जा जिन, असीं तुंहिंजी पनाह में अचूं था। पोइ छा थियो? फज़ादूहुम रहका। अल्लाह ताला फरमाए थो जिन्ननि जो दिमाग़ वधीक ख़राब थी वियो त हीअ असां खां डिॼनि पिया। अवी डिॼंदो वहां ते हमिलो कंदा। डिॼण जी ज़रूरत न आहे। अवां जी तौहीद पकी पुख्ती आहे, सुबुह शाम जी दुआऊं आहिनि, क़ुर जी तिलावत आहे, कि शैतान जी ताक़त न आहे जो कुझु करे वञे। ही सभु शैतान गॾिजी आयतुल कुर्सी जो मुक़ाबिलो नथा करे सघनि। क़ुर तूं पाण पढ़ न। पंहिंजे घर में गैरनि खे वठियो अची, गैर जेके तुंहिंजी औरत खे हथ पिया लॻाइनि, बेपर्दा पिया कनि, अकेला ई पिया इख्तियार कनि। ताक़त इन भोपे में कोन्हे, ताक़त क़ुर मजीद जे अंदरि। तूं पाण क़ुर पढ़। छो त घणो करे सभु न, घणो करे पेशावर हूंदा आहिनि, ऐं पेशावर माण्हू हमेशह रस्तो ॻोल्हींदो आहे पंहिंजी कमाई जो। तव्हांखे दोखो ॾींदो, पियो हलाईंदो, सालनि ताईं पियो हलाईंदो, तमामु हज़ारे रुपया कढी वेंदो। अल्लाह जा बानो पाण तौहीद ते पका पुख्ता थियो। डिॼो न, घर में टप जूं ॻाल्हियूं ई न करियो त जिन हीअं कंदो, जिन हीअं कंदो। का ताक़त न आहे जिन जी। क़ुर जे मुक़ाबले में, हदीस जे मुक़ाबले में का उनजी हैसियत कोन्हे। डप जूं ॻाल्हियूं घर में न करियो औलाद जे साम्हूं। उन खां पोइ सुबुह शाम जो दुआऊं पढ़ो, उन खां पोइ आयतुल कुर्सी पढ़ो, राति जो सूरह बकरा जो आख़िरी 2 आयतूं पढ़ो, कि शैतान जी ताक़त न आहे जो तव्हांजे क़रीब अची वञे। अल्लाह जा बानो तौहीद इंसान खे कहिड़े अज़ीम मुक़ाम ते पहुचाए थी। दिलि मां डप ऐं ख़ौफ़ निकिरी वञनि था। क़ुर त पढ़ो। उहे जादूगर जेके आया आहिनि फिरौन वटि, असांखे इनाम कहिड़ो ॾींदे जेकॾहिं मूसा खे शिकस्त ॾियूं? लालच में आया आहिनि। पर जॾहिं दिलि में ईमान दाख़िल थियो, तौहीद दाख़िल थी, तॾहिं मरण लाइ तयारु थी विया। तौहीद खे कोन छॾिया। मौत क़बूल कनि था, भयानक मौत, हिकु पासे जी ॿांह, ॿिए पासे जी टंग कपी वई, पर तौहीद खां कोन फिरिया। ही तौहीद दोस्तो उहो अज़ीम अक़ीदो आहे। तंहिंजे करे यादि रखी छॾियो, असांजी सुञाणप इहा। अॼु ख़ालिस तौहीद जेकॾहिं आहे त अल्हम्दुलिल्लाह अहल हदीस वटि आहे। ॿिया त ठोकरूं पिया खाइनि, ॿिया त ठोकरूं पिया खाइनि। उन्हनि जी तौहीद कहिड़ी तौहीद आहे जिते वहदतुल वजूद जहिड़ा गंदा ऐं गलीज़ अक़ीदा हुजनि। गंदा ऐं गलीज़ अक़ीदा, वहदतुल वजूद जहिड़ा, उनखे तव्हीं तौहीद ई मञो पिया। अल्लाह ताला खां दुआ घुरूं, अल्लाह ताला असांखे जेसि ताईं दुनिया में ज़िंदा रखे, तौहीद ते ज़िंदा रखे। जॾहिं असांजो मौत अचे, तौहीद ते असांजो मौत अचे। अॼो कोई प्रोग्राम असांजे मोहतरम दोस्त मौलाना फज़ीलत शेख मौलाना मोहम्मद ख़ान तौहीद हफ़िज़ुल्लाह जे तरफ़ां हुनजो इनेकाद कयो वियो आहे। अल्लाह ताला उनखे जज़ाए ख़ैर अता फरमाए, उनजी पूरी टीम खे अल्लाह ताला जज़ाए ख़ैर अता फरमाए। असांजो इंतहाई मोहतरम ऐं मुअज़्ज़िज़ महिमान फज़ीलत शेख अल्लामा अब्दुल्ला नासिर रहमानी हफ़िज़ुल्लाह अची चुका आहिनि। ऐं ज़्यादा देरि हाणे तव्हांजे साईं जे विच में हाइल नथो थियणु चाहियां। अल्लाह ताला खां दुआ आहे जेकी कुझु मूं बयानु कयो मूंखे ऐं तव्हां सभिनी खे अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। रब्बुल आलमीन हिन इदारे खे हिकु कामयाबु इदारो बनाए जितां माण्हू तौहीद सुन्नत पैगाम खणी परे परे ताईं पहुचनि। अल्लाह ताला इहे कोशिशूं क़बूल फरमाए। वाखिरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।